हाँ जी दोस्तों, अतीक भाई खिंचन लगे ने गराज तो पैन लवाई है। देख की सूरत हाल है। चोरी आवाज कादी है? हाँ हैगा। टेस्टिंग कर रहे हैं अतीक भाई वाला जी गाजी की करता है। जोर लवाना भी डरदा वेली तो उड़ कोई बड़ा मोटा गैरत की गोली खाधी इन्हें। हुण सही है। वालेकुम सलाम और की हाल ओके खाने ना ना बछड़ा ना ये ड्राइवर तो बगैर नहीं निकलता होंगे। कट के दिखा है सर असी हाजर अतीक भाई है। ट्रैक्टर नवा ही है सिटी बैठे थे खाले दे विच ट्रैक्टर नहीं निकलन दिया जनाब होना कोल। कट के विखाओ जरा ट्रैक्टर सोने हो
ਨਾ ਬਹੂ ਨਾ ਉਹ ਇਦਾਂ ਹੀ ਕੱਢਣਾ ਨਾ ਠੀਕ ਨਾ ਹੈਲੋ ਉਹ ਭਾਈ ਇਦਾਂ ਹੀ ਕੱਢਣਾ ਇਹ ਗਲਤ ਗੱਲ ਆ ਇਹ ਟਰੈਕਟਰ ਮਾੜਾ ਗਿਣਿਆ ਜਾਏਗਾ ਤੇਰਾ ਅਤੀਕ ਭਾਈ ਨਾ ਸਾਈ ਨਾ ਉਹ ਕਰਾ ਪਾਲਾ ਨਿਕਲ ਜਾਣਾ ਵਾ ਉਹ ਕਰਾ ਪਾ ਯਾਰ ਹੈਲੋ ਅਤੀਕ ਪਿੰਨ ਪਾ ਆ ਪਿੰਨ ਪਾ ਯਾਰ थोड़ी ता कर टाप लें अबे इधर इधर आ अपना इधर आ इधर इधर दिया इधर साइड दी आ कैमरे के हाथ ना रख चलन नहीं हुई इधर चल एक मिनट जरा हेलो चल काटना ट्राई मारना फिर मैं मारना ट्राई ਹੁਣ ਨਿਕਲਿਆ ਕਿ ਨਹੀਂ ਇੱਕ ਡਰਾਈਵਰ ਨਵਾਂ ਆਇਆ ਜੀ ਛੋਟੀ ਜਿਹੀ ਉਮਰ 'ਚ ਟਰੈਕਟਰ ਸਿਖਾਇਆ ਹੋਇਆ ਬੇਲੀ ਨੇ ਗ੍ਰਾਹਕ ਨੂੰ ਹੈਲਪ ਕਰ ਰਿਹਾ ਭਾਈ ਹੁਣੀ ਪੀ ਰਹੇ ਨੇ ਅਤੀਕ ਭਾਈ ਚਾਹ ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਮੈਂ ਕਰਦਾ ਹਾਂ ਕੰਮ ਉਹਦਾ ਸਪੈਸ਼ਲ ਇਹਦਾ ਸ਼ੌਕੀਆ ਜਿਹਾ ਮੁੰਡਾ ਕਹਿੰਦਾ ਯਾਰ ਮੇਰੀ ਵੀਡੀਓ ਬਣਾ ਥੋੜੀ ਜੀ ਹੈ ਤਾਂ ਸੁਸਤੀ ਹੈ ਡਰਾਈਵਰ ਲੇਕਿਨ ਚਲੋ ਜਿੰਨੀ ਕੁ ਉਮਰ ਆ ਉਸ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਚਲਾਈ ਜਾਂਦਾ ਟਰੈਕਟਰ ਚਲੋ ਭਰਾ ਕਰੂ ਤਾਂ ਛਿੱਕੀ ਜਾਂਦਾ ਹਲ ਹੁਲ ਵੀ ਮਾਰ ਲੈਂਦਾ